प्रिय दोस्तों सर्वप्रथम मेरा प्यार भरा नमस्कार आज दिनांक पाँच दो दो हजार बाईस बसंत पंचमी के इस पवित्र पावन पर्व की हार्दिक शुभकामनाएं यह दिन माँ सरस्वती के अवतरण दिवस के रूप में मनाया जाता है तथा मैं ज्ञान की माता माँ सरस्वती से करबंध प्रार्थना करता हूँ कि मेरे सभी दोस्तों का ज्ञान का भंडार भर दे हे मां और मैं इसी संदर्भ में माँ के चरणों में एक छोटी सी प्रार्थना समर्पित करता हूँ हे हंस वाहनी ज्ञान दायनी विमल मती दे अम्ब विमल मती दे जग सीरी मोरी बनाए भारत, वहो बल वीक्रम दे, वहो बल वीक्रम दे, एहन स्वाहने ज्ञान दायन, अम् वि मलमती बिमलमती दे हृदय सील भर दे जीवन त्याग तपो माया कर दे सीला में भर दे जीवन त्याग कर दे स्वयं सत्य दे स्वाभिमान दे भर दे ज्ञान भरंसवाहनि अम्ब विमल मति दे विमल मति दे लभुश ध्रुव बने हम लब कुश ध्रुव प्रह्लाद बनिहं मानवता का तासु हरे हं मानवता का तासु हरेहम् इहं अम्ब ज्ञानदायनि अम्बविमलमति दे

हं शेवाहनि ज्ञानदायनि अं बि मलमतिे अंबवि मलमति दे, मल दे। धन्यवाद